जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो, तुमन स्वस्थ हो, मस्त हो। हाय, हाँ, बंद कर दे, हो गे। तो संगवारी हो, आज हरे 14 तारीख, मातृ पितृ दिवस, बसंत पंचमी। आप सब झन ला हार्दिक बधाई। अउ तो संगवारी हो, आज ना मोला मोर पति देव ह मस्त सरप्राइज दे हवय। ये रहा मोर पति देव। तो आप मन ह बैकग्राउंड ला देख के अंदाजा लगावत हो कि हमन कहीं जात हे। तो हाँ, जात हन संगवारी हो हमन ह। तो कहाँ जात हन, एला मैं नहीं बताऊँ, जाके मैं बताहूँ कि हमन कहाँ आए हन। तो फिर हमन मन के साथ हे माँ अउ बिट्टू दरपोंगी से अउ मिस्टर हस्बैंड पति देव। कइसे? हाँ। जमावत हे। तो संगवारी हो, हमन जात हन कहीं, तो चलो मिलथन वहीं जाके। तब तक के लिए व्लॉग में बने रहो और जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तेन कर ला और वीडियो ला लाइक शेयर करो, ठीक? संगवारी हो, कुछ अइसे हेवय तिल्दा के रात के व्यू ह। अउ हमर कांच में का हो गए, तो हमन जात हन इहाँ, इहाँ जात हन। ओके। तो आगे हन, याद नहीं आवत आज। तो आगे हन संगवारी हो, हमन ह देख सकत हो। चलो। तो संगवारी हो, आए हन, ऑर्डर दे चुके हन। काय काय दे हन? हक्का नूडल्स और पनीर टिक्का। देख सकते हो। ये लो, मैं खाहूँ सब बोला है। देख कर ना, चार जने नहीं। बाजी तो तुमन खाहू। अब मैं डाइट में हूँ। मैं डाइट में हूँ। नहीं खाता। कम कम खा, ठीक है। माँ अउ बिट्टू बैठे हे, ए हाथ भीड़ अभी चालू होए हे। तो संगवारी हो, जेन पूजा करे बर महाराज आथे ना हमर मन घर, वही महाराज मन भी खाना खाए ले आए रहिस हे, पूरा बेटी दमांद सुद्धा। तो फिर मिल गे रहिस, त थोड़ा से बातचीत चलत रहिस हे, आप मन देख सकत हव। आए दे, ओकर पूरा परिवार वो साइड बैठे हो दे। अउ बहुत झन आए रहिस संगवारी हो, इसने अपन मम्मी पापा मन ला लेके खाना खवाए बर, अउ मस्त लागथे इसने, थोड़ा स्पेशल फील करवा देबे त। खैर, रोज दिन ही करात रहिथन, अउ वैसे इसे आगे त अउ करा सकथन, अच्छा लागथे सब ला। तो चलो संगवारी, वीडियो में बने रहो। तो संगवारी, हर बार की तरह फिर से एक बार हक्का नूडल्स मंगाए रहे हन, लेकिन एमन ह धोखा से ला दिस चाइनीज भेल। मतलब हक्का नूडल्स ला ही एकदम क्रंची कर देथे, हर एक चीज ह ओकर क्रंची रहिथे। अउ हक्का नूडल्स में का होथे, थोड़ा से क्रंची अउ सब्बो नरम टाइप के रहिथे, तो ओमा क्रंची क्रंची हो गे रहिस, त मोला थोड़ा खास पसंद नहीं हे, लेकिन मोला तो अच्छा लागिस हे। तो देख सकत हो संगवारी हो। कचरा कैसे? बोल ना, वो अलग वाला देश की। और उधर तो इसने कटे है। फूले की यहाँ पे। फूले। हैं? माँ अउ बिट्टू कलर सेम हो गए कपड़ा के, हरा हरा। हाय करो। भैया, एक ना मसाला पापड़ कर दे, ठीक है? वाह। चल, चल, जल्दी यही कर। तोड़ ना, तोड़ ना पापा ला। तो संगवारी हो, देख सकत हव, एकर नाम ला के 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 लिखे हेवय अपने मन से, ओहा जानथे तेकर सेती। वही नाम से जानथे। हाँ, वही नाम से जानथे ओहा। काबर हमन प्री वेडिंग में आए रहेन, है ना, इहाँ तब से जानत ओहा। पहली जानत हे। बहुत सुंदर दिखत हे। संगवारी हो, हो गे खाना पीना। अब एमे ना हमन ह स्ट्रॉबेरी शेक अउ चॉकलेट शेक ला पैक करवाए हन, जात जात पीबो अइसे करके। तो चलो यहाँ से निकलत हन हमन ह अभी। अउ रात के बजत हे, कितना बजत हे? 9, 9:30, 10 बज गे, 10 बज गे संगवारी हो। ठीक है।